कयो मोहब्बत जो मुझो ईश्वर भी तू आ, ईश्वर जो अवतार भी तू आ, मुझो ईश्वर भी तू आ, ईश्वर जो अवतार भी तू आ, जन्म दीदड़ मुझी जीजल अमा, मुझो सजो संसार भी तू आ, जन्म दीदड़ मुझी जीजल अमा, मुझो सजो संसार भी तू आ, स्वर्ग आहे तुझे चरणन में, स्वर्ग आहे तुझे चरणन में, मुझो दातार भी तू आ, पूजन ए सजदो करण जे बेशक हकदार भी तू आ, सुर सही मुखे तू जन्म दिनो, सुर सही मुखे तू जन्म दिनो, मुझो पालन हार भी तू आ, मुझो ईश्वर भी तू आ, ईश्वर जो अवतार भी तू आ। ये भी जन्म सिंध जो आ, सिंध जे हवाले से लिखी आ, सिंध जो सफ़र करण चाहियां थो, सिंध जो सफ़र करण चाहियां थो, मौज मेराण जी ॾिसण चाहियां थो, पाक पवित्र पाणी सोणीअ सिंधुअ जो, पाक पवित्र पाणी सोणीअ सिंधुअ जो, मां साध बेले वञी टिकण चाहियां थो, अवतार इश्क जो सचल साईं, अवतार इश्क जो सचल साईं, मां जाम इश्क जो पीअण चाहियां थो, स्वामी जी समाधीअ खे ॾिसण लाइ, स्वामी जी समाधीअ खे ॾिसण लाइ शहर शिकारपुर घुमण चाहियां थो, लतीफ़ जी दरगाह ते वञी मां, लतीफ़ जी दरगाह ते वञी मां भेत भिटाई जा ॿुधण चाहियां थो, यारनि दोस्तनि सां करे कचेरी, यारनि दोस्तनि सां करे कचेरी, दिलि जा दर्द मां वंडण चाहियां थो, जीजल सिंध आ मुंहिंजी जनम भूमि, जीजल सिंध आ मुंहिंजी जनम भूमि, उन धरती ते ई मरण चाहियां थो, सिंध जो सफ़र करण चाहियां थो, मौज मेराण जी ॾिसण चाहियां थो। वरी अॼु जेके सिंध जा हाल ॾिसूं था,